हम विभा भोजपुरिया सब लोग के बहिन एगो रउआ लोग के सामने एगो हम छोटा सा प्यारा सा एगो खिस्सा रउआ लोग के कहे के हम चाहतनी कि रउआ लोग सुनी आ हमरा के कमेंट करब। एक दिन के बात रहा कि एगो राजा साहेब रहनी तो राजा साहेब के अथी में राज में एगो पंडित जी रहत रहनी तो उ पंडित जी के 7 गो लड़की रही तो 7 लड़की उनकर माने बेटा ना रहे, 7 गो लड़की ये रहे। तो राजा साहेब के घरे लोग बोलैलक लोग काम करे खातिर, तो 6 गो लड़की उनकर जाके काम करे लागल, लेकिन एगो लड़की कहता कि ना हम ना जाए उनका घरे काम करे, कि हम अपना घर के काम कर, हम दूसर केहू के घर के काम हमारा पसंद नहीं है, हम ना जाए दूसर केहू के घर के काम करे। तो उनकर पंडित जी खिसिया गइलन, जानते बानी कि बड़ आदमी से छोटका आदमी डरला। तो कहतारन कि तू काहे ना जइबू, जा कि तू के कहाँ से खाता रुपये तारू घर में, कि घर में तू खाता रुपये तारू कहाँ से, काम ना करबू, कहना ना मनबू, 6 गो हमार लड़की कहना मानत, एगो तू हमार नैकू कहना मानत, कि हमरा मान सम्मान के हनन होता कि पंडित जी कह अथी बा। पंडित जी कहता रे बेटी से कि राजा साहब कहता रे कि कैसन तहार बेटी बा के बात ना मानता। तो लड़की कहता रही उठ के बैठ के कि पापा हम रउआ किस्मत से नहीं खात, हम अपना किस्मत से खाता नहीं, कि हमार भगवान किस्मत लिखले बानी, यही से हमार रोटी मिलला, चाहे रउआ लोग हमरा के पोषण पालन करता नहीं, चाहे रउआ देह में हम जन्म ले ले बानी, कि हम ना जाम पंडित जी के घर गुलामी करे, हम अपना घर के काम करेम आ ना तो अपन मेहनत बल से हम अब कोई अच्छा काम करेम, हम ना जाम पंडित जी के घरे झाड़ू पोछा करे खातिर। आ तो 6 गो लड़की गइल बा, आ तो 6 गो गइल बा ओसे का, लेकिन हम ना जाए ना गइली। ऊपर से राजा साहब कहता रे मैं पंडित जी के कि ई तहार लड़की के ए राज में हम रहे ना दे, कि ई राज में ई लड़की के हम तहरा ना रहे दे, कि एकरा के घर से बाहर कर दे, अथी से पूरा गांव से। का कइले पंडित जी के कान्हा पर बेटी के बैठा ले आ बैठा के आ चलत अब कैसे कहस बेटी के कि तहरा के जंगल में छोड़े जाता नहीं, आ ले जाके आ कान्हा पर बैठा के ले जाके, पहले तो गाड़ी सवारी ना रहुए, ले गइले जात एगो जंगल रहे आ बड़ा पुराना मंदिर रहे, हुआ ले जाके आ बेटी के रख देता रे आ कहता रे बबी तनी बैठ हम आवतनी, आ भूल भलो हुआ जंगल रहे। तो उ राजा साहब भाग अइले वहाँ बेटी के छोड़ के, तो छोड़ के चल अइले। तो अब तो उ अहर पहर देख तारी कि केहू वहाँ काग कौआ केहू नहीं खे। उ लड़की का कर तारी कि सवेरे पर अथी बा, कहली कि ये बाप रे अब तो कहीं कुछ नहीं खे, मंदिलवा के खोल के ढकचा के देखली तो में कुछ ना रहे, एगो माने पूरा जंगल झाड़ से भरा रहे। उ लड़की का कैली कि पूरा साफ सुथरा खूब कैली आ कह के आ एगो 12 बरिस के मरल एगो साधु वही में पड़ल रहे, तो पूरा देहिया साफ कर देली। आ जब उनका पपनिया पर के उखड़ली तो 12 बरिस के खूब सुंदर राजकुमार बन गए आ जाग गए आ कहता रे कि कौन मेरे को जगाया, कौन जगाया। तले ही का कैली कि कोना में नुका गईली, राजा से अथी के पंडित जी के लड़की या कोना में नुका गई डरे जब वो बोले लगले। तो कहता ऐसा हम शराप दे देम कि वहीं जड़ के तू भस्म हो जेबू ना, तो जल्दी हमरा सामने आवे के हमरा के 12 बरिस के सुतल के जगा दिले बा। अली पंडित जी के लड़की या कर जोड़ के खड़ा हो गईली, कह तरी के ऐसन बात बाटे, हम ही रवा के मंदिर साफ करनी, कुछ हमरा ना लौकत रहलक, तो ये सर सफाई कर के ही में रही कि अब तो हमरा ई जगह छोड़ के कहीं ठेकाना नहीं थे। ते पर से उ का कैले के उनकारा के देह पर जल छीट के आ अपना ले कहले कि कोई बात ना, तुम्हारा मंदिर में पुजेरी रह। आ उहे राजा के रानी उ 12 बरिस के लड़किया बन गईले आ ई उनकरे ई रानी बन गईली। तो जेकरा के केहू कही कि हम खियावतनी, 4 गो बाल बच्चा बा, हम खियावतनी, हम पियत, केहू के केहू ना खियावे, बाप मतारी के पोषण पालन केहू करता, ई कही कि हम तारा खियावतनी माई ना, ई नइखे जानत कि बाप मतारी के सेवा करतनी, वही से हमरा सब कुछ अच्छा होता कि बाल बच्चा जौन हमरा जन्म ले बा ओकरा से हमरा तरीकी बढ़ता। केहू के ना कहे के चाहिए कि हम तहरा के करतनी, सब भगवान के ऊपर वाला के मर्जी बा, कि ऊपर वाला के मर्जी के बिना केहू पता ना हिले। अगर हमार कहानी अच्छा लगी
तो रउआ लोग हमरा के एगो लाइक कर मत भूलें, सब्सक्राइब चैनल के कर लें, आ ई अपन विवाह भोजपुरिया बहन के सपोर्ट करी कि हम आगे बढ़ी। जय माता जी।